तुम्हें देखें मेरी आँखें। का करों, त अइसे लगथे, पूरा नार ब्यार मन एती तेती देख बता। टूरा ल केहेंव हाँ, दिन रात काम करे कर रे, तोर बर बिहाव करहूं कहिके, साले दिन भर सुते चुचरू मुंह के हे। नान चुचरू रखे साले, आदमी चुचरू हो गे, वाह रे। कइसे करों, त अइसे लगत हे। देखत हस, ये मुरई मन ह माँ कसम जागत नइ हे। यहाँ रोठा कोई किथा साले, इतकी जन होथे, इतकी जन। कनी पोर ला खवाई, हैं? देखत हस, ये धनिया मन ला, ओ, धनिया मन म दाना ह नइ आए गा। अउ ये लाल भाजी, लाल भाजी ला लिया के देख, टूरा करिया के गा। माँ कसम कहत हंव, ये जिंदगी साले ला। वो सियानी करत हे, कोई थोड़ा मोर दिमाग ला खराब कर दिस गा। देखत हस, एक एक ठा लाल भाजी ल मैं ह माँ कसम खातू डार डार के साले ले बता, ये दता कानी हे, उमर घलोक धर लिस गा। अउ ये टूरा ल मैं कहिथंव, अरे बने काम बुता कर रे, तोर बर बिहाव करहूं कहिके। अरे मोरो उमर ह हो गे गा, कतेक ला काम करहूं? साले ले इही उमर म मर जाहूं फट ले, मोर लइका के बर बिहाव करहूं कहिथंव, त दिन भर सुते रहिथे साले। अरे चिचोरे मुंह के चुचरू। अरे खट टूरा दिन भर सोए गा, माँ कसम। अइसने कोन अपन टूरी ल देही गा? साले डौकी नइ चला सके, कइसे लगथे मोर कनियो पिरात हे दादा। अरे चुचरू! टूरा ल उठावा साले। चुचरू! वो एक ये हाँ, देखत का करत देख। मिर्चा प्याज मन के गोड़ म खून आवत हे। अरे चुचरू! रे, बुढ़िया बेटा। अरे, अरे, अरे। अबे, अरे, अरे, ये का चुम्मा चाटी कर रहा है? ते हरस का दादा? साले तइसे कुकुर बरोबर लागत कहा देता फिर मैं। सपना देखत रहे, पूरा सपना के धनिया बो दे। तो कनाऊ सुता नइ देथस का? अपन के दादा ला कुकुर मागर कहा थे। ओइसने नइ कहात हंव गा, ओइसने टाइप लागत बस साथ इस कहात हंव। एकदम। अरे बेटा, अभी काम करत हंव दिन भर, त पसीना बरसाही नइ त ममहाही। ए, ले का होगे बता? एक झन मोर लइका हलाकान कर दे यार, त हूँ, ए बाप ह करत हे काम, सियान होगे कि अतका नइ जानत हस बेटा। त बिहाव करावत घलोक नइ हस गा ते ह। अरे काम बुता करबे तोर बेटा, उकी खोज हे। अइसना तोला कोन अपन बेटी ल देही बेटा? अब वो बर बिहाव कर के इज्जत रे, मैं कइसे तोर बर बिहाव करूँ बता? काम काज ला करते, बने सुंदर कमाते धमाते, त मैं कोनो मेर जाहाँ त कहिहाँ, हाँ भाई मोर बेटा खेती किसानी कमाथे, हाँ भाई मोर बेटा जइसे काम करथे। अब ते काम के अनाज के दुश्मन अनाज के। हैं? सुबह सुबह लत्ते कर मत सुनाया कर गा, बर बिहाव ला कर दे, खुदे दिही। कइसे तो दे दिही? काम बुता ला करत नइ हे, जा रहा है, का सुते हे? अरे काम होते रही गा, बर बिहाव कर दे बेटा, जल्दी देख, सब टूरी मन भाग जाथे। कोनो दिन गोड़ ला चपके तिरपन हा, अभी गोड़ ला छुआ मोर बिहाव करी डौकी चक्कर म। कर दे दादा, कर दे गा। अतेक ठंडा लागत माँ कसम। त ठंडा लागत का, आके तोर डौकी ह रजई लाही तोर बर सुताए बर मेरा। गोड़ हाथ म तेल लगाही कम से कम। भागा भागा लाही, कुछु नइ कहा तोर डौकी ह। सेठ जी बाबू तो पीछू डहर लाओ हो गई। अउ चल सुन, बारी डहर के काम ला पहिली कर। चल बारी डहर चल, काम बुता बचे हे। बिहाव बस कर दे बाबू, मैं सबो काम ला करूंगा। तोर डौकी कसम बाबू। अरे माँ। तोर डौकी हम तोर दाई रे। दाइयो नइ छोड़त हस बेटा। यह तिरपन। चल, चल, चल बाबू, मैं तो सब काम करूंगा। चल मोर बिहाव पहिली बारी डहर के काम ला कर। सुन, शाम के बढ़िया तैयार होके रहिबे। हाँ। मस्त बहू देखे जाबो बेटा। हाँ, हाँ। नाक नइ कटवाबे रे मोर रे। नइ कटवाऊंगा, चल। अब बुढ़ा मत घस के जाबे भाई। चल, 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 चल। बाबू बिहाव करहूं कहिस हे, अब मैं काम करहूं बारी म। मजा आ जाही, अब तो मोर बिहाव होइस। माँ कसम, अइसे डौकी लाहूं, सारा बेटा सब जलत रहि जाही। अइसे कम्बल ला, अइसे ओढ़हूं, साला तन बदन म आगी जल जाही मोर सारा बेटा ला। बाबू ला घलोक मस्त लस्सी पियाहूं, ठंडा ठंडा। अब्बड़ दिन म मानिस साले ला। अब तो जाबेच करहूं भैया। चल अब जात हूं मैं हन, जल्दी से तैयार उयार होहूं, क्रीम पाउडर लगाहूं अउ जाहूं साले ला। मजा आ जाही। चल, हो गे काम, सारे मच्छर मन घलो अब्बड़ चाब रिहिस। के बिहाव बर कइसे करव? बाबू! हाँ, हाँ बेटा। मैं बइठे तैयार नइ होय। करके आ गे मैं पूरा काम ला। काम हो गे, भारी काम पूरा हो गे। एकदम काम हो गे। है ना? अब चल जल्दी जाबो देखे ला। चल ठीक हे, कपड़ा उपड़ा पहिनते हैं। मैं तो तैयार ही हूँ, का तैयार हो? कइसे जाबे रे? का होही? नहीं, नहीं, नहीं। सगा पहुना देखे जाबो बेटा, बड़े सुंदर चिकन चानन कपड़ा लत्ता पहिन, तभे तो अपन बेटी ल देही रे। तो स्मार्ट नइ लगत होगा? अरे, खतखुरहा कुकुर बरोबर दिखत। अइसे पूरा बटुरी रे। अपन बेइज्जती करबे, मोला साले तोर सास ह नहीं देखही। मोर बर जात हस, अपन बर देखे बर जा। अरे नहीं बेटा, मैं थोकन मजाक करत रहे हूँ। मुख चमड़ा जबान फिसल जाथे। अउ सुन ना, वो सब मत छोड़, ते जा तो हीरो होंडा निकालबे हमर, वहीं जाबो। फटफटी में? हाँ, हाँ, फटफटी नहीं रे, हमर में एक ठो हीरो के होंडा है। हाँ, हाँ, हाँ। छिक, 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 छिक। हाँ, चल, ठीक है बेटा, चल, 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 चल। साइकिल हवा कम हे साले ह। साले हवा भरत ले हवा निकल गे गा। साला, हो गे थोड़ा बहुत। साला हवा भराबे नहीं करे, भस्ट उस्ट हे तइसे लगथे। ए सारा साइकिल ला बेच दे, बेच दे कहिथंव, हूँ ददा ह बेचत नहीं, कबाड़ी रख रहे। अही म जाबो साले, बेइज्जती घलो के, कोनो टूरी घलो के नहीं दे। चल ना गा। हाँ। चल ना, आ ना गा। हो गे। चल। हवा भरावत नहीं हे। हवा नहीं भरात हे? हाँ, हाँ। तो वो दुकान ले जा ना, भरवा के नहीं आते जी। मुंह भरात हे। आय? मुंह भरात हे। मुंह में? मुंह नहीं भरेगा? तो बरहा का दांत हे, मुंह भरात हे कइसे? तोला कहीं लगथे, वो मुंह भराही रे। तो काते भराही? पंप में भराथे दादा मोर। बिगड़हा साइकिल रखे जगह तहूँ निच्चट। साले सब झन बाइक में घुमाथे। ये मोर टिकावन के दादा, अभी टिकाथे बेचारा। तेला त अइसने वइसे के एमा साले कुकुर घलोक नहीं बैठे, तेमा लेगे हस कोनो डौकी घलोक नहीं रही। कुकुर बाद में बैठही बेटा, पहले तैं अउ मैं बैठबो एमा रे। चल फिर चल। चल, चल बैठ। हट, वो चला, तैं चला। मैं चला। ले, ले, चला। ले, मैं चलाऊं का? कैसे कर? ये कोनो ऐसी साइकिल चलाए यार? कैंची फास। कैंची का? कैंची फास। कैंची फास? हाँ। मार डरही तइसे लगथे साले। चल, चल ना, बैठ ना गा। चल ना रे। घुसरन देख ना। चल, चल। अरे, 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 दादा। हाँ ना गा। अबे सियान समरथ मैं आ रहा हूँ, मोला उठा के चल। अरे। तो डाड़ा, साले, टूरी ल बाद में देखबो। तभे कहो सारा साइकिल हम यही चला, तहीं चला भैया। दादा, कनिहा को बोला, टोरे कैंची फास चला दे। कनिहा कुछ बन जी, मोर बिहाव करना है। अरे। और तो हो गए, चल। भारी पाखंडी हस रे। चल भाई। चौकी आए नहीं है, तभी मोर लगे कराते। चल, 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 चल। ये दादा, आई, हाँ, हाँ, चल। चप्पल नहीं पहिने हंव रे माँ कसम। साला, तोला कोन देखही, निच्चट कहूँ का डोकरा हो गे तभो ले। अरे डोकरा हो गे त आदमी नो हरे, भौंरा नहीं जरी रे दादा। तभो ले दूध पीहूँ कि चल। साले मोर दांत में जाथे, मोरे लइका मुँह। चल बे। चल। भैंसा का जांगर अपन दादा मेर चलावा सियान। हाँ। में। रुक तो, रुक तो, रुक तो बाबू, रुक तो। का हो, अब का खाएंगे तो? आगू में बैठूं मैं। आगू में बैठबे? हाँ। आगू में काबर बैठबे रे? तो पर ससुराल देखूं नहीं का? तो जाबो तो देखबे दादा। चलो, ती बैठन देख मोला, ऐसे में निहल जाहूं ता। बड़ा घेक्खर पे पे हत रे। एकदम मकुलल फसकी राख बैठ गया। पुर्जे कौआ जाथे। आयो रे माँ। का रे? रोकत कार दादा, बनत लेगा। अच्छा, बैठ, तोरे बर। साले एक झन ना, एक झन लइका। माँ कसम। ओही डर हट रे। दिमाग ला खराब कर, आगू में बैठ के बेंतरा। चल। काय? चल अब जल्दी से। चिल्लाता जा, पूरा मेकअप धो आ गया। सारे चिल्लाते। माँ कसम, कौन ले छात्र में पैदा हो गए? साले घुआ। एक बार बस मोर बिहाव करा दे, तब ते कहीं कर, चल। साले, माँ का, चल। बेंदरा का मुंह कर रे। दादा। गोड़ हाथ पिरा दे गया। माँ कसम। अरे चलावत मैं आया हूँ बेटा, गोड़ हाथ तोर पिरावत तेरे। तभी रेंगत नहीं है, 2 मील यहाँ तक रेंगत आया था। भारी रेंग देत रे। माँ कसम, अइसना कपटी लइका नहीं देखे हूँ मैं। पंचर हो गे साइकिल साले, मुंह में फूकत हवय। अब कतेक दूर बाँचेगा? ये दे घर आ गे, दी घर ताय। सही घर है रे। त तिरछन। त छोटे गरीब गुजरा घर कहाँ जाता, इनके बड़े आदमी घर जाते हैं, बड़े। अरे कहना क्या चाहते हो? तोर गत लत दे। कैसे? ए गरीब गुजारा घर दिखथे तोला, लेंटर के घर हे। हमर रहिथन तेन झोपड़पट्टी हे। तब बड़े घर ला देख। दूसरा तीसरा बिल्डिंग के नहीं है। दूसरा तीसरा बिल्डिंग वाला। दूसरा तीसरा बिल्डिंग के? हाँ, मालदार है एकदम। मालदार? तोला खूबसूरत टूरी कटरीना कैफ हीरोइन बरोबर टूरी मिली ना रे। एकदम सुंदर हे मोर बेटा। बट लग देख ले पहिली। जेल कौआ देथे। चल। चल। अब सुन, तू सोच बाहिर बे, ज्यादा लीडिंग लाड़ंग, तू एती तेती मत कर बे। जान डरही का बे? लड़बड़ाए बे। अंधरा घलो जान डरही बेटा, ये पान खा के मुंह में थूके कि देख, ये कैसे कलर लगवा हे। जो, जो, आ। स्मार्ट लगा था नहीं? चल, ठीक है। हाँ। जाकर बकत मत कर, कर चल बका, हाँ। ठीक है। ठीक है यार। तू बेटी देती मत कर। अरे, नहीं देखत रह, आई तो लौट। तो आँखी नहीं दिखाथे। अब वो मैं को दिखबे नहीं करत रहिस ना बेटा। दिखबे नहीं करत रहिस त कैसे तो मंगइया हमर घर में आ घुसा? अगर तुम्हें मांगे बर हे त बाहिर में जाके मांगा ना। मैं हो गया, माँ के मैं बता दे। टूरी खोजे ला हम। हाँ, त टूरा बर टूरी खोजे ला त कैसे एक एक हम घुसर जावे घर में? नहीं है सियान, गाँव गौटिया नहीं है। गौटिया करत, चेचर चेचर करत आज। काबर नहीं करबो त? ए, नौकर कोन हे? ए, कोन हे नौकर? ए, सुन, नौकर कोन हे बोले? तो दिखत तो हस नौकर बोल। हाँ, नौकर, सुन। तुम खुद भिखारी का दिखात हवा। मालिक ला बुला। तो मालिक ला बुला। कोन मालिक? कहाँ कोई मोर घर जाने? ते चुप ना बेटा, मैं हूँ ना, मैं सियान मन के ध्यान ज्यादा है रे। तू चश्मा ल पहिन ले, मालकिन हरे। चश्मा ल पहिन, तभे केहेंव चश्मा ल पहिन देता। माँ कसम। इतना खूबसूरत नौकर रही। गड़बड़ा गे। मोर इसने बिहाव करा डरबे ते। काकी कम दिखथे बेटा, सियान हो गे ते, मोर एक ठन इज्जत नहीं है। नमस्ते का था, वो एकदम से भिखारी टाइप आ गे हे वा। अब भिखारी उखारी नोहन वो। तो काय हरा? हमू मन बड़े घर के हन, चीजो आन। बड़े घर के, बड़े पहिन ओढ़ के आते हैं, बड़े घर के तो देखा ना अपन शकल तो हुआ है ना। अउ पैंट ला पहिन छोड़ के चड्डा पहिन के आए। फैशन। फैशन है ना, हमन शहर के फैशन रे, तुम फैशन में आगी लगे हे। शहर के पहिनथे, वो ते नहीं जाना। अब वो ये नया लुक है वो, यो, यो। मोर जगह मत गे कर, मैं कोई हनी उनी सिंह ला नहीं जाना। अरे रे, ये करथे वो गाना, इंग्लिश गाना। भाई, भाई, रहन देगा तुम्हारे, का काम से आते रे, बतावा। ये मोर सुंदर देख ना, चांद जैसे सुंदर, कतका खूबसूरत। एकरे बर टूरी खोजे ला आए। तुहर का? देखा, बस सात जनम में टूरी नहीं मिला। अइसना मत कही वो। अरे रे, रो, रो, अबे मैं हूँ रे। मोला कहा दे। तो मैं तोर से थोड़ी शादी करहूँ। मैं तेरा था। अरे मैं मतलब बेटा, मैं समझा दूंगा, टेंशन का लेथा। मोर में अच्छा अच्छा मुम्हा जो छे, ते तो तेरे पठीने। तभे के छोटे मोटे काम मत चल के। ये मन नहीं जाने। साले छोटे बड़े देहो तो खुसेरी था। चुप रह ना। ए, सुन ना वो, मैं हम माई लोग मत ज्यादा नहीं गोठिया सका। तोर घर के डौका लोग ला बुला ना। रुक, बुलात हई, जगह रहे रहा। पप्पू, ए पप्पू, आ तो। ये तुम्हारा का हो गे? कुछ नहीं। चुप, हट। ए, ना बता इसने का। देख तो दे मन का कहात हे भाई दे। लड़की देखे आहन का? लड़की देखे ला आहन। पापा। ये मन। हाँ। ये मन लड़की देखे। हाँ, देखा था। नहीं, नहीं, गाँव गौटिया में है, पारा तो खेत है। अब चोटिया में गाँव कहा थे, देखो। ओ, थे, एकर का नाम जाता? देखना, इज्जत से और भाई पप्पू के का जाने। ए भाई, ये जा तो। घस दो का हो? घस दे। ले। अरे, अबे बरस नहीं घस सकते, तेरी जान डरी। मोर दिमाग हाँ, का हो गे, कार बोला, मोर बता। ए, पप्पू, ए, पप्पू। अबे, तुम्हारे को घर मार, मोर अबे नहीं कर। अबे, जाति नहीं करत बेटा, मैं मार, मार, मैं कूटा से मार दी एकरे घर माहन। सुन ना, मैं अपन सुंदर बेटा एकदम चक चक ले, एक झन एकलौता पैदा करे हूँ, 10 साल में। तबे दिखत खस मुड़ा करना भाई। सगा में फोन कर रहे थे, सगा हराम, तरेंगा वाले। अच्छा, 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 वो मन फोन लगाई दीदी हो, हाँ। लड़की देखे बराबर। हाँ, वही मन आ रहा है। हाँ। ले आवा बैठा। हाँ, तो देखा, जाना। झगड़ा होवत रे का? झगड़ा नहीं, आग झपा गे रिस मोरे ऊपर। ले ना, ऊपरे ऊपर देखा था, से तीर पर। चला, सगा। चला, बैठा। लड़की नो है, ये नौकरानी उकरानी। आई, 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 हो। जल्दी बजे दी, ज्यादा चल रहा है। जान डाली। अरे, यहाँ चुंदी गड़बड़ा दी। निकाल बे, एक थूके खा खा रे का दिखे तो ऐसा चुंदी लगाए है रे। कुर्सी में लानबे भाई, जा बैठी। हाँ, हाँ। हाँ, जल्दी ला। ये तीर मार दे, मोर, कुर्सी में बैठा, एकदम तीर मार पर। हाँ, ला। नहीं दिखा तो छाया है, लावा खटिया। हाँ, खटिया ला। काबर की एकदम मुँह चुचा है, राहेर कड़ी असन। कुर्सी टूट जाता। देख, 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 देख। चल, देख, देख, देख। कौन जाने कति किससे? कति का? आवन बैठा होगा। कैसे कर फंस गया? हाँ, हाँ। मार डर में क्या? तुमन कैसे अब फेर जावत हो जी? एक झन हमर दादा है, लगवा दे सब। एकदम दे रे तो नहीं। ये खटिया मार देखे कैसे ऐठा। ला दादा। रुक जा भाई। हाँ। रुक का होगा, रुक जा। अरे यार, ये कब पूरा तमाशा। भाई, माँ कैसे ले, दे लगा, लगा। अभी काजी ऐसे का मन। कइसे कांपथो जी, दारू पानी पी का हो का? चमिहा खला दे जी पोरवा। हाँ, का दे रहे हो भाई? ए दीदी, जा जी घर पर चाय पानी बनाबे। हाँ, ले, ठीक। बिस्कुट ला मंगा लेबे। ला ले, कुत्ता छाप, ए बिस्कुट ला क्या हो सका, सब बिस्कुट ला। कुत्ता छाप मत लाबे दीदी, कुकुर ला खवाथन ते जाते बे। वही में रखे हो कुर्सी जगह। माँ कसम, कुकुर उकुर दे तेन बिस्कुट दी, तब वो खा लेबो, हमन तो इसने है। नहीं सगा, हमन घर में कुकुर ला खवाथन बिस्कुट, हमन नहीं खावन, लेकिन तुमन कैसे ढंग से? यही मत, हाँ, वाला मत ला, मत ला। अब मत लाबे। नहीं लावा का, नहीं, तुमन कुकुर होते से जी। ए, सही बात है। रोका, पूरा गांव भर में मोर बेइज्जती करा दे। नहीं, हवे ना, सुंदर हाँ, का करथे। ए, रे, का हो गे? छूट गे। का? पेट हा। कैसे? ए, चप्पल ला का करत हे? मारिस कोने फेंक के का? तो। कैसे हो? ये हरे का? हाँ, सगा ये हरे, रुक ना मैं। ते कैसे काला मारत हे? सगा पहुना आय, दिखत नहीं, आँखी फेंक के मारत हे चप्पल में। देख ना भैया, जबरन जबरन के पूरा गांव भर में मोर ढिंढोरा पीटत हे, ओकर संगे, ओकर संगे, ई त मैं बखू नहीं रोभा कहीं के ला। जबरन जबरन कहात रहिथे। हाँ, ले चल, छोड़ भाई के। ये पूरा तो मैं बाद में देखूं। ते जा, ओती बर चाय नाश्ता लाबे तोर दीदी कना, जा। जा, जा, जा। अरे, कैसे करथस सगा? अबे, अबे, कौन अबे? ओ, तोला कोन किहिस चाय धर के आय बर? ए राम प्यारी, दीदी वो। नाम ले पर। अरे, का हो गे? काय रे? एला कोन किहिस चाय धर के आय बर? हाँ, तोला कोन किहिस चाय धर के लाने बर? मटमटी का आगे हा चागू माऊ। अउ आके हाँसत देखत हे ला। अउ हाँसत मुचु मुचु। कतका बेर के आय भाई हा? चाय तो तोला भेजे, तेला का मतलब भेजे? चल ले, चल चाय ले। जावा नोनी लाओ। आई। गलत चैनल लग गे का रे? नो हे। गलत चैनल लग गे। नहीं, उम्मीद हे। देवा का एकर ले अच्छा सगा। होही। ए, ए। बाबू। हैं? एकरे से मोर प्यार हो गे। हैं? एकरे से प्यार हो गे बाबू। अरे, गलत चैनल मत लगा, नहीं तो वो दूरदर्शन भारती हो जाबे। मर जाओ बाबू। हैं? तो उधर काकर में सेटिंग उठेंगे कहाँ से? ये सगा। चल, ए सारे। वो ऐसा कुछ नहीं है, वो लइका ना, लड़वा एकदम दिमाग निकाल कर। ए लड़की ना, हमार रिश्ता पक्का हो गया। वो देती बर का मुंगेली डहर गाँव में। हाँ? एकर पक्का हो गे? हाँ। त भैया न जेन हवा टीवी चलाथे तेने ल देखाथे, बिना चैनल के चैनल बदल देथे। मोर बेटा के अरमान में आगी लग गे। चुप रे। लड़की तुमन देखे बर आए ना, वो लड़की छेड़ी चराए बर गे, आते होही। हैं? छेड़की तो रे, का हो गे? अबे, मैंने कह रहा हूँ, मैं छेड़की उड़की। अरे कहीं नहीं हूँ, अरे ते तो छेरी के पुरते नहीं है रे, तो छेरकी तुरे ही मिलत हे। अरे वो समझावा भाई, छेरकी मतलब हमर घर के गा, काकरो दूसर के हम नहीं जावा, घर के चराथे। घर के चराथे, हाँ। घर के चराथे, संगे संग खेत खार में चरा रे। अरे तो ओकर बर अघवा छाजे, अब घर में खल पधिया ले दे, पधिया चराही तहाँ ले। अरे नहीं रे, वो बात नहीं है। अरे गांव भर में चराबे छेरी, एक छेरी, दू छेरी, दू छेरी, चार, पाँच, आठ, 10, 12, 100। बस, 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 मैं समझ गया। साले घर भर में तो छेरी के लेड़ी। हाँ, छत में छेरी के लेड़ी, बेटी छेरी के लेड़ी, माँ कसम, दूध गाय भैंसी, तो डौकी छेरी, तै बोकरा, माँ कसम रे। मैं हटा। एक नंबर नहीं रहा था। देख, प्रैक्टिस हो गया ना। हाँ। माँ कसम, छेरी लेड़ी वाले टूरी संग बिहाव कर ले। पहले देख लेबो। अरे रे रे, सुनहा त। हाँ। तुमन छेरी ले बर आए हव, धन मोर बेटी ल देखे बर आए, बहिनी ला? बहिनी ल तोर देखे ला हन। त का तुमन छेरी के सौदा 20, 25, 100 का हे तुमन अरे नहीं, सौदा? एला विस्तार पूर्वक मोर बेटा ला, एक झन हे ना, तेकर सेती बताए लगथे गा। दूध पिए चिचोरवा मुँह के। ना बेटा। तुमन का गोठा था सगा। भैया, कति हस गा? हाँ, नोनी, आ ना। ये दे, आ जा। ए, अरे छेरी, ए, तो तोर बहिनी? हाँ, ये हरे। का हो गे रे? कैसे, कैसे ओ, करथे ठीक रहिस गा? अबे, ठीक है बने, देख सुंदर गोरी नारी। ठीक है, वो 12वीं पढ़े हे। 12वीं पढ़े? 12वीं। अच्छा, 12वीं पढ़े हे। भले छेरी चराथे हो, घर के मजबूरी के नाम से गा, नहीं, मैं नहीं, का होथे, हाँ। अकेला हो जाता हूँ। हाँ। तो कोनो रहा नहीं, त ही भेजता हूँ, नहीं, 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 बने, ठीक है, बुता बनना, सुंदर है। बिल्कुल टेंशन नहीं। देख ना, दो तीन देख ना, देख कनिक। ओ, हाँ, ठीक है, वो, अरे यार, इहू बने, एकरे देख, देख ना बेटा, ओकर, एक मोर दुलरवा, एक देख ना, ए देख, ए देख, ऐसे जुलूप ला हटा के देख ना रे, ऐसे, अरे, बने टूरी, प्यार से देख, एकदम प्यार से, आंखें ओकर आंखें में घुसार जाओ। करना। तो लाइन मारथे नहीं सब झन। तो मैं देखत हंव, मैं नहीं। देख, देख, ले, देख, देख, देख। हाँ, मैं देखत हंव। देख, देख, ले, बहुत बेहतर। चल, ठीक है, चल। ठीक है ना? चल। हाँ, तो चल, ठीक है, तोर बिहाव पक्का फिक्स करो। कर देना, अब किसे करम मैं। हाँ, ठीक है। ठीक है, देख, मोर बेटा ल पसंद है। त तोला पसंद है नोनी लड़का? पसंद करे बर कर लहां, पर ए मोर संग छेरी चराय जाही तभे करहां शादी। अब देखथन सगा मन ला पूछ के, सुना सगा, का कहत हे लड़की ह? छेरी चराय ल जाही? हाँ। बना दे मोला छेरका, मैं नहीं जाऊँ छेरी उरी चराय ला। काहे नहीं, हमन चरा लेबे ना। देख सगा। नहीं जाऊँ मैं। ठीक है सगा, हमू मन ला पसंद है, लेकिन अब ना, लेकिन जाथन घर अभी, थोड़ा विचार विमर्श करके बताबो भाई, ठीक है? चल, मोला करके पूछता, देख, वो सगा मन भाग गे ना। चल, ठीक ना, चल, चल। के भागत। भाग, भाग, भाग। कोनो तोर संग म छेरी चराय जाही, तहूँ मोला करहे कस पूछता। त मन हमर घर म छेरी हे त कइसे? त सगा पहुना के बीच म ओइसने शादी बिहाव बात कहि लेते, तहूँ ह नोनी अन करहे, चार झनों को इसने छोड़ के जावत, तू के का समझाथंव? त का कहि दे? फेर ओमन भाग गे ना। चल, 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 चल। ये बैठ, किसे? ये एक्ट कर दे।